सबबन जी समारा था कंदा शशनम जे कतरन के निगाम सा सलाम आयू न डंडन सा रखू यारी न तुअर के का कीकारा साहब डॉक्टर बदर शेख साहब के चढ़ के दिल जी गहराई सां मलिकार चऊं था ऐं राजा समूह सां वटि मौजूदु आहे बसि 5 मिंटनि जे अंदरि हुनखे बि घुराईंदासीं जेसीं ताईं असांजा म्यूज़िशियन रेडी थी सिंधी सादारी पूरा करनाली हुकूमत जे हाली मतलब भरी बोल वाला तालीम तेज थी खैरपुर में वरी कॉलेजन जी कतारा बाबा ही एकता जो डी है ये असां सिंधियुनि जे गॾु थियण जो ॾींहुं आहे इन लाइ त ही दुनिया खे असां पैगाम था ॾियूं त असां सिंध जे ते कॾहिं बि सौदेबाज़ी करण वारा न आहियूं जॾहिं बि सिंध जो मसइलो थींदो या सिंध जी ॻाल्हि थींदी त उते असां सभु सिंधी गॾु थींदासीं।
सकाब जो ॾींहुं आहे ऐं सॼी सिंध अॼु पंहिंजे सकाफ़त खे यादि करे बि ऐं हिक ॿिए सां जेका हुननि जी एकता आहे उनखे यादि कनि पिया ऐं सॼी सिंध मुतहद आहे ऐं सदाईं हू पंहिंजी तहज़ीब जे पंहिंजी ॿोलीअ लाइ हमेशह मुतहद रही आहे। सिंधी क़ौम जेका आहे ऐं 5500 साल पुराणी तहज़ीब याफ़्ता ही क़ौम आहे ऐं असांखे पंहिंजी सिंधी हुजण ते पाण खे फ़ख़ुरु आहे ऐं हमेशह असां पंहिंजी हर साल सकाफ़त खे यादि कयूं था, पंहिंजी तहज़ीब खे यादि कयूं था, पंहिंजी ॿोलीअ खे यादि कयूं था, पंहिंजी एकता खे यादि कयूं था ऐं मुंहिंजी इहा दुआ आहे त हमेशह सिंध आबाद हुजे ऐं सिंध में जेका धारिया आहिनि उहे बिल्कुलु नामंज़ूर आहिनि ऐं सिंध में धारियुनि खे मुकमिल नेकाली मिलणु घुरिजे छो त सिंध अमुन जी धरती आहे। मुबारकबाद ॾियूं था ऐं सॼी सिंध जे नौजवाननि खे ॿारनि खे मुबारकबाद ॾियूं था त उहे अॼु कल्चर ॾींहं ते सिंध जे सकाफ़ती ॾींहं ते निकिरी आया आहिनि, रोडनि ते आहिनि, रस्तनि ते आहिनि ऐं असां इहो न्यापो इहो पैगाम अॼोके ॾींहं जे निस्बत सां सिंध जे दुश्मननि न ॾियणु घुरूं था त असां कंहिं बि सूरत में सिंधी माण्हू पंहिंजे माउ जो विरहाङो बर्दाश्त न कंदो। महिरबानी करे तव्हां इहे बेहूदा ख़्वाब ॾिसणु बंदि कयो। साईं वॾी अॼु ख़ुशी जो ॾींहुं आहे, असांजे सकाफ़त जो ॾींहुं आहे ऐं क़ौमूं पंहिंजे सकाफ़त पंहिंजे कल्चर सां सुञाती वेंदियूं आहिनि ऐं अल्हम्दुलिल्लाह असांजी सकाफ़त का 100 साल 200 साल जी न आहे, असांजी सकाफ़त 5000 10,000 साल पुराणी आहे। मोहन जो दड़ो मौजूदु आहे, लाड़कोण मौजूदु आहे, दरिया मौजूदु आहे। सिंध जी सकाफ़त मां त सम्झां थो पूरी दुनिया जे अंदरि अहिड़ी का बि क़ौम न आहे जंहिंजी एॾी वॾी सकाफ़त हुजे, टोपी हुजे, अजरक हुजे ऐं टोपी खे बि तव्हां ॾिसो त माशाअल्लाह इस्लामी तरीक़े सां मेहराब ॾिनल आहे। त असांजी क़ौम हिकिड़ी वॾी पुराणी क़ौम आहे ऐं तमामु हिकिड़ी जेको आहे त सॼी दुनिया जे अंदरि बहितरीनु क़ौम आहे।